संगी आगे। अरे। काय बड़े हे? टीना लोहा बेच के आ गया मैंने। मोर बर खाना बनाए हस रे? हाँ, बनाए हंव। का सब्जी बनाए हस बे? तोर मनपसंद सब्जी बनाए हंव। क्या सब्जी? तोर बहुत मनपसंद सब्जी बनाए हंव। अरे तो का सब्जी बनाए हस बता रे बे? लहसुन मिर्ची चटनी। का? साली में अतना कमाने वाला आदमी इस साल महीना में 40-50 हजार टीना लोहा बेच के कमात हों, ते मोला लहसुन मिर्चा चटनी खाबे बे। तो साग भाजी नहीं है घर में तो का खिलाऊं? कहाँ करे कल के साग भाजी ला रे? कहाँ करे लाने रहे तेला मार्केट ले? कब ला रहे? कहाँ करे वो आलू, कहाँ करे वो भांटा, कहाँ करे वो लहसुन मिर्चा, वो कहाँ करे रे? मुरई कहाँ करे हो? एक हफ्ता पहिली के ला अभी चलत रही का? अच्छा, पक्का तोर मइके भेजे हस। मैं काबर भेजूं अपन मइके? अच्छा। मोर मइके ला ला के खिलात हंव। अच्छा, तोर मइके ला के मैं तोला कुछ नहीं दई। का दे हस? कुछ नहीं दई के? कुछ नहीं दे हस। अच्छा, ये बता ए माला कहाँ लाइस? मोर मइके के। ये ब्लाउज? मोर मइके के। ये साड़ी? मोर मइके के। ये करधन? मइके के। वो चप्पल? मोर मइके के। वो कान के? मइके के। गजरा? मइके के। अरे चूड़ी? मोर मइके के। अरे ठन टूरा? मइके के। साले, मइके में डोकरा के साले, मइके में गजरा कर। अइसने नहीं बोलत रहूं जी। किसे कहत रहे तरे? हैं? जब मइके उकरे बर कथों टीवी मत देख, टीवी मत देख, टीवी मत देख करके। साले 24 घंटा वो सीरियल देखत हे, साथ निभाना साथिया। धइन हे तोरो, तोर गोपी बहू अउ तोर कोकिला अउ उर्मिला बहन में आगी लगे। तोर मुंह में आगी लगे, सेमी मुंह के। सेमी मुंह के कहाथे। कल ले ते मइके जाबे रे, हमर घर में नहीं रहा। समारू। अरे एती आ रे, एती आ रे। कोन आथे एती आ ना रे। आवत हंव। बाप रे, मुड़ी ला ढांक ना रे, कोन आथे? ये समारू। ए लगा कोन आथे? बराबर तो पैसे। चल भीतरी एकरा रहे रा, साले एकरा खड़े रहा, मैं देख के आत हंव। साला पता चल जाही, वो लइका मइके के कचरा हो जाही यार, माँ कसम। समारू। अरे भैया। अरे समारू। ए, अतके दिन बुआ। खुश। कैसे पाँव परे के तरीका हे बे? Latest fashion. ये पीछू डहर पाँव परथे, ऐसे करके। अरे ओला हटा, लेकिन भैया ते कैसे बड़ दिन के बाद हमर घर आया? अरे खुशखबरी के तोला बात बताना चाहत का हूँ। खुशखबरी के बात है भैया? हमर अविनाश के हाँ। लइका होवइया हे। बाप रे, अविनाश के लइका होवइया हे। सुन न। हाँ। हमर अविनाश के लइका होवइया हे, बहुरिया ला हॉस्पिटल ले गे हे। हाँ गा, अविनाश के लइका होवइया हे। अच्छा। तो बहुरिया ला काबर हॉस्पिटल ले गे होगा? हैं? अविनाश के लइका होवइया, बहुरिया के दोनों के लइका होवइया हे गा। अच्छा, तो दोनों ला हॉस्पिटल लेके जाओ ना जी। दोनों ला हॉस्पिटल ले बर नी लगे गा, अविनाशे यानी बहुरिया ला लेके जाए बर लगही। हाँ गा, तो दोनों झन ला हॉस्पिटल नहीं लेके जा, तो आधा आधा लइका पैदा नहीं होएगा। पगला चस्का बे साले। दे। इधर हस का गा? मैं पियत रथंव, जानत हस हमेशा। हम का जाने यार, हमर घर के तो मइके लाने। मइके ले लाने तू, का कहे? ए, वो माने कि, सुन तो, हाँ गा। हाँ। खुशखबरी के बात है ना, हाँ। पक्का हमर घर में लड़का होई, लड़का। लड़का होई, धूमधाम से छट्ठी करबो। ए धमनी गांव के जम्मो दाई ददा, भाई बहिनी, संगी संगवारी, किसान मितान, लइका सियान हे, सबो ला कुकरी, बायलर, चिंगरी, मछरी, सुस्की सब खिलाबो। छट्ठी धूमधाम से होई। एकर रहे तोर बहुरिया ल बला करा, एकर रबे। हाँ। तो अपना रे, साले मइके वाले एती हमर बड़खा आए हे। भैया, अरे बराबर तो अपना रे, बड़खा हे, पाँव पर चल। पाँव पड़त हे। खुश रहो, खुश रहो। सुन, बहुत बड़े खुशखबरी के बात हे, हमर घर लड़का होई हे, लड़का। हमर घर लड़का? हाँ, अउ ते सीधा वही हॉस्पिटल चल, हमन जात हन, कैसे भैया? हाँ। चल सीधा हॉस्पिटल निकल बटे, चल रे। हाँ। चल। लेकिन सुन तो, हाँ। मोर आए के पहिली तुंहर घर में कैसे कैसे मोला सुनाई दिस यार? हमन टीवी देखत रहेन गा, टीवी महाभारत चलत रहिस। महाभारत चलत रहिस? हाँ। साला भकाभक ते आए ता नो सिग्नल हो गे। अच्छा? हाँ। तो महाभारत देखत रहे, ठीक बात हे। मोला लइका, माईलोगिन कस आवाज लागिस ना बे। माईलोगिन कस? हाँ। हमर घर के ला कथों ओकरे बर। जब भी लड़ाई होथे, त मुंह में चेंदरी बाहर लेकर कर। सुन ना, चल हास्पिटल जाबो भैया जल्दी। चल। है ना? हाँ। लेट मत करे, चल। हाँ, हाँ।